नाज़रीन, हैदराबाद में जन्या में फायरिंग दौरान बाड़ीअ खे गोली लगण वारे वाक़े में पुलिस ज़ख़्मी निंगरी जे चाचे खे गिरफ़्तार करे वरितो आहे। उन हवाले सां वधीक अपडेट करे रहियो आहे सलीम मलाह। जी सलीम, वधीक अपडेट कजो। जी बिल्कुल, गुज़रियल रात हैदराबाद जे फुलेली थाने जी हद में बारड़ी खे जेको आहे खिड़की में बिहण दौरान फायरिंग थी हुई। हुन में जेका उहा ज़ख़्मी थी हुई, हुन जो ड्रॉप सीन थियो आहे ऐं बारड़ी खे हुन जे पंहिंजे ई सॻे चाचे जी लापरवाही सबबि घर में गोली लॻी हुई। इहो पुलिस जो चवणु आहे। गुज़रियल जेको आहे राति थाणे फुलेली जी हद में सोशल मीडिया ते हिकु ख़बर वायरल थी हुई, जंहिंमें इहा दावा कई हुई त शादी जी बारात जे दौरान जेको हवाई फायरिंग कई वई, जे नतीजे में घर जी दरीअ ते बीठल जेका बारड़ी आहे उनखे गोली लॻी आहे। हुरम बिनत ज़िया मलक जेका उहा हुन में ज़ख़्मी थी हुई। हुन ख़बर जो हैदराबाद जे एसएसपी शाज़िब चाचड़ नोटिस वरितो हुयो। हुन खां पोइ जांच कई वई। जांच दौरान जेको आहे जेके हक़ीक़तूं साम्हूं आयूं, उन मुताबिक़ इन जो जेको चाचो आहे उनजी लापरवाही ई सबबु जेको आहे हुनखे बारड़ीअ खे घर जे अंदरि ई जेको आहे गोली लॻी। चाचो जेको राहीलमंद वलद यूसुफ मलक आहे, उन जे लाइ पुलिस जो चवणु आहे त उन खां जेको आहे उहा गोली लॻी हुई। जेको गैर क़ानूनी पिस्टल आहे उहो लापरवाही सां साफ़ करे रहियो हुयो त उन दौरान गोली हली वई, उहा बारड़ी जे चहिरे ते लॻी। पुलिस जेको आहे जवाबदार खे गिरफ़्तार कयो आहे, उन ते केस दाख़िल कयो वियो आहे। जी सलीम, अवां जी महिरबानी।